कवनिया रवा से बारू फसल। सिंगिंग गौरव ठाकुर। कौन खाना खालू हो दिन पदिन चिकन आलू हो दिन पदिन चिकन आलू। कौन खाना खालू हो दिन पदिन चिकन आलू हो तारा दिलावा में के बाधा साल न दो कवनिया रवा से बारू फसल। ननद कवनिया रवा से बारू फसल। ओढ़नी लुटाइला तोहार ओठावा चुसाइल बा लागता कियो खारी में धनवा कुटाइल बा धनवा कुटाइल। हाँ ओढ़नी लुटाइला तोहार ओठावा चुसाइल बा लागता कियो खारी में धनवा कुटाइल बा पता चला पकाहे बारू हासाल। ननद कवनिया रवा से बारू फसल। ननद कवनिया रवा से बारू फसल। दिन भर फोनावे पा रहा तारू बीजी जियो के मोबाइल किन के देले बनी जी सुना तारू। दिन भर फोनावे पा रहा तारू बीजी हो राजी मोबाइल किन के देले बनी जी। राजकुमार गौरव से चले चाकार। ननद कवनिया रवा से बारू फसल। ननद कवनिया रवा से बारू फसल। कौन खाना खालू हो दिन पदिन चिकन आलू हो तारा दिलावा में के बाधा साल। ननद कवनिया रवा से बारू फसल। ननद कवनिया रवा से बारू